इक कोई बड़ा गै पंगेबाज मुड़ा हा। ओह्दे पंगे दी बजह कन्नै ना ओह्दा कुतै रिश्ता नेईं होंदा। ते ओह्दी इक भैन ही बचारी, ओह् लग्गी गै रौंह्दी ही कुतै ना कुतै ओह्दी गल्लबात करने आस्तै। ते इक जगह उन्नै कुड़ी आह्लें गी एह् यकीन दोआइयै रिश्ता पक्का बी करी ओड़ेआ कि भाई, साढ़ा मुड़ा हून जेह्ड़ा सुधरी दा, हून बिल्कुल पंगे शंगे नेईं करदा ऐ। खैर, रिश्ता पक्का होई गेआ, ब्याह् बी कोल आई गेआ। ते जिस रोज ब्याह् हा, उस्सै रोज स्टेजा पर जि'यां जयमाला पौन लगी ते कुड़ी दा प्यो बिंबली गेआ, उसी कोई पंप देई गेआ। ओह् फटाफट स्टेजा पर चढ़ेआ ते जयमाला रोकियै आखन लगा, "जयमाला तां पौनी, पैह्लें मिगी अपनी द'ऊं गल्लां क्लियर करी लैन देओ।" उन्नै स्टेजा परा गै चढ़ियै अनाउंसमेंट कीती। उन्नै आखेआ, "महाराज, एह् कुड़ी ते एह् मुड़ा, इं'दा दोनें दा होआ दा ब्याह्। जे कुसै बी इस ब्याह् कन्नै कोई तंगी तकलीफ ऐ ते भाई, हुनै दस्सी ओड़ो, बाद च इं'दी जिंदगी बर्बाद निं होऐ।" उन्नै इन्नी गल्ल आखी कुड़ी दे प्यो ने, ते पिच्छुआं दूर इक कुड़ी निक्का हारा जागत चुक्कियै ते आई स्टेजा कोल खड़ोती, अग्गें आइयै खड़ोती। जि'यां ओह् कुड़ी स्टेजा कोल आइयै खड़ोती ते जेह्ड़ी लाड़ी ही होने आह्ली, उन्नै रक्ख पटाका मर्हाजै गी। ते जेल्लै कुड़ी ने पटाका सुट्टेआ ते कुड़ी दे भ्राऽ पेइयै मर्हाजै गी थल्ले लम्मा पाई लेआ, उसी ढाई लेआ, उसी गुब्बो गुब्बी दै चलै। कुड़ी दा प्यो अंदर बंदूक लैन चली गेआ ते कुड़ी दी मां बेहोश होई, चक्कर आइयै डिग्गी थल्लै बेहोश होई। इन्ने कुड़ी दा प्यो बंदूक लेइयै बी I गेआ। उन्नै कुड़ी गी पुच्छेआ, "दस्स भाई कुड़िये, केह् तंगी तकलीफ ऐ तुगी?" ते कुड़ी आखन लगी, "कोई तंगी तकलीफ नेईं, ओह् ते मी पिच्छे खड़ोती दी ही, उत्थै घर खड़ोता नेईं ही ते इस करी मी अग्गें आई खड़ोई।"